स्याणी। आ गई। था। ले आओ। तन्ने ले ली? हाँ, पी ली मैंने। चलो, बढ़िया करया। प्रदीप और उठे कोनी के? ना, इब लग तो उठे ना है। बहू भी कोनी उठी के वा? कोई बात ना, बालक सै। स्याणी, चा तो पी ली, इब धार धूर काढ ल्यावां चाल के, हैं? चलो फिर, वो भी वार हो रही है। हाँ, तो देख ली, बालक आवैं तो दी। चंपा, चाय बना के धर रखी भीतर, पी लियो। ठीक सै, हम काम करांगे। सुणै है के? देखिए, या कद की चा बना के धर राखी है, रंग भी फिक्का हो गया उसका। मैं कोनी पीऊँ या बासी चा। तेजाब बण जागा। यार, तेरे तेजाब बणगी तो मन्ने दिक्कत हो जाएगी, ठाए ठाए हांडी जाऊंगा तन्ने। मेरे दिक्कत कोनी, तू पीऊंगा तो तेरे भी दिक्कत हो जाएगी, फिर मन्ने मुश्किल हो जाएगी। रासा बण रहा भाई। ना, न्यू कोनी कर सकते के? आप उठां जदे चा बना ले सारां की, पहले बना के पी जागे और बासी छोड़ जागे उरे, क्यों? अरे यार, वो घेर में काम में गए हैं, तो एक काम कर ले, या चा दिक्कत करेगी ना तो दूसरी बना ले। चा चीनी दूध दाध तो सै ही रसोई में। के बोल्या? मैं चा बना ल्यूं? किस हक तै कह्या तन्ने? या तो तू बनावै चा या तेरी भाभी ने कह दे। जद तो तू बड़ी बड़ी बात मारे करदा, तन्ने कोई काम कोनी करण द्यूं, हर चीज आगा हाजिर पावेगी। कॉलेज में हांडे करदा आगा पीछे। तो यार, के काम करना पड़ै तन्ने? या खाण पीण की चीज तो बना सकै तू। क्यों बनाऊं मैं? क्यां खातर है? तन्ने बेरा मेरा कोई काम कोनी करेड़ा। जद तो हर बात, हाँ, ठीक है, जिस तरियां तू कहेगी नी, उसे तरियां करूंगा। बनाई भी चा। अर एक बात और सुण ले, तेरे भाई ने कह दिए, जिस टाइम मैं उठूं नी, उसे टाइम चा बणनी चाहिए, उससे पहले नी। कोई बात कोनी, बात कर लूंगा मैं, लेकिन इब मन्ने तो चा बनाणी कोनी आंदी, तो बनाणी ही पड़ेगी तन्ने यार। मन्ने भी कोनी आंदी बनाणी, अर ना मन्ने कह दिए। अर एक बात और, वो काल फोन तोड़या था ना तन्ने कोनी धर के, नया ल्या दिए मन्ने, मांग ले तेरे भाई तै रपिये। फिर भी एक बार तो उन्ने किमे काम धाम कर आण दे, अक इब उड़ै पहला जाऊं, पहला पीसे लेऊं। वा तेरी मर्जी, शाम तक मन्ने फोन चाहिए। आ जाएगा फोन तो। बना ले चा, मन्ने ही पीनी पड़ेगी चा यार, न्यू तो फिर दिक्कतें बन जाएगी। मैं कोनी बनाऊं और मन्ने भी लिया दे चा बना के, न्यू मेरी आंख कोनी खुले। तो चा चीनी तो बता दे कुकर गेरनी है, इतना तो अंदाजा होगा तन्ने। तू ले आ, घणा नी कान खावै मेरा। मैं चा चीनी बताऊंगी तन्ने, फिर तू चा बनावेगा। और चा रहण दे, कॉफी बना दे एक कप। मैंने दूध भी काढ़ लिया। हाँ, ठीक करे स्याणी। काटड़ी भी नहीं बंधी इतनी। कटरवा होए न्यू है, अलवैदी होए, देख, जमे पसंद आवे, देख। परेशान ना करो। चलो, चलो, एक काम कर लियो, आज प्रदीप का पेपर है। हाय राम, मेरे तो याद भी ना रही। भूल गए? चलो कोई नहीं, ये बाल्टी मन्ने दे दो, लो, क्यों कह लो, छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो। एक काम कर लियो, दही और चीनी दे दियो उसने, उसकी नौकरी लाग जाएगी नी, अपने दुख दर्द सारे दूर हो जाएंगे। हाँ श्याणा, मैं तो दिन रात भगवान से एक बात कहूँ हूँ कि हे भगवान, प्रदीप की नौकरी लाग जा, फिर म्हारे क्यां की कमी ना रहे। ठीक कहवै स्याणी, उसकी नौकरी लागे पाछे काम बढ़िया बन जाएगा, टोटा हाबित हो जाएगा फिर यो। हाँ श्याणा, म्हारे तो क्यां की कमी कोनी है, बस प्रदीप की नौकरी, नौकरी कसर रह रही है। और वा जिस दिन लागी ना, उस दिन भंडारा लगवाऊंगी और खाटू श्याम का जागरण। चल स्याणी, उसका टाइम हो रहा होगा यो। चलो, मैं तो कुछ बना के भी ना रही तगल तगा जी में। सुणो के, वो तेरा भाई आ गया, उसने रुपये दे दिए। सुन गी के मेरी बात? आहो तो। वो तो। प्रदीप। आ गए भाई? आ गया भाई। तैयारी करना ही रह गई। और के, पेपर देण भी तो जाणा है फिर। फिर इब तै नहाया धोया कोनी के? ना अभी, ट्रेन 3 बजे की है, तो इब्बे तो बहुत टाइम पड़्या है। प्रदीप, किस टाइम जाओगा? और जब ट्रेन मिस होगी ना, तो करे करे मेहनत पे पानी फिर जाएगा। ना भाभी, इब्बे तो 8 ही बजे हैं, के करूँगा इतने पहला जाके ना, उड़ै बैठ के टाइम पास करना पड़ेगा। तो कोई बात ना प्रदीप, उड़ै जाके पहला बैठ जाएगा ना, तो एक आधा दो अक्षर पढ़ भी लेगा। अर के बेरा पढ़्या उड़ै आ जा। अर तन्नै बेरा तो है, तेरे भाई की आस ना तेरे पे है। चिंता ना करो भाभी, पूरी तैयारी कर रखी है पेपर की तो। बढ़िया तरीका से करके आइए। अरे बिचलिए ना, तेरी आदत सै बिचलन की। अर मैं न्यू कहूँ थी, वो अपने जूते लेके आए थे, वो किधर हैं? अंदर रखे हुए। अच्छा, आज प्रदीप ने वो दे दिए, वो ही पहर के जाएगा। ना, ना, चलो ठीक सै, नए कुर्ते पहर जाइए, अर न्यू करिए, दही ले लिए और थोड़े चीनी गेर के मीठा मुँह करा दिए इसका। हाँ, मैं खाण का तो भूल गई। प्रदीप, के खाओगा? वो तो भाभी पाछे बता दूंगा मैं, लेकिन एक बात करनी थी मन्ने तेरे ते। हाँ, हाँ, बोल। के यार, वो उसमें चुबारा में ना भिरड़ बड़ गई थी सारी ये, और उन ते काढूं था बुहारी बुहारी, लेकिन एकदम पाँ तिसल गया और वा कोनी टिकी न भाई, उसका फोन फूट गया। ये वा फोन की जिद कर रही है, तो फोन लेना पड़ेगा, पैसे दे देंदा। तन्ने बेरा कितना हाथ टाइट हो रहा है मैं, धान थे वे मर गए, फसल होई सै कोनी किमें। प्रदीप, तेरा भाई कितना आज ती किमे नाट्या है? तन्ने घर के हालात का बेरा है। सारा पीसा तेरी पढ़ाई पे लागण लाग रहा है। अब बावळे हम पीसे कित ते द्यां? अर वो भी तेरा भाई कोशिश करेगा, नाटता कोनी। पर ये तो भाभी, वा जिद्दी पकड़ी बैठी है, वा किम्मे काम का हाथ ना लगावे, ना किम्मे रोटी पानी खावे, तो फोन तो लेना ही पड़ेगा। चलो कोई नहीं प्रदीप, करांगे जुगाड़, किम्मे न किम्मे तो करूँगा जरूर। ठीक सै तो भाई, शाम तक कर दिए प्रबंध। कर देंगे, कोई नहीं प्रदीप। चल प्रदीप, तो तैयारी कर जा फटाफट, नहा धो ले। स्याणी। हाँ। अपना तो हाथ मुंह टाइट हो रहा है, ऊपर तो या चंपा भी रोज 30,000 रुपया फोन करते लेके देवांगे। या बात तो स्याणा उन्ने समझनी चाहिए ना। स्याणी, चंपा तो बालक सै, तो समझा उन्ने, समझ आ जाएगी उसको। 30-30 हजार का फोन नहीं लिया करदे। स्याणा कितना समझाऊं, उसने कोनी बेरा। जै इस घर ने अपना मानेगी तो किमे सोच भी लेगी, पर वा तो आज यो लेना है, आज यो लेना है, और आपां कुछ कह भी नहीं सकते। और फिर भी मैं कोशिश करूंगी, अगर वा मान जाएगी तो। देख ले, समझा ले एक बार जाके। हाँ। चंपा। चाची, ठीक सै? मैं तो ठीक सूं, तू उरे के करण लाग रही है? करूं के थी, मन्ने न्यू सोच्या घरां बैठी बैठी बोर होगी, तो थोड़ी देर हांड आऊं, घेर कानी आ गई थी। रहण दे चंपा, किसने बहकाण लाग रही सै? जै तन्ने घूमण का इतना ही शौक था, तो प्रदीप ने कह के झील में जा आ, आड़ै आई सै बता हांडण खातर। सारी समझूं मैं, बालक कोन्या। चाची, वे चोंचले खत्म हो लिए। ब्याह तै पहले नी बड़ी बड़ी बात करे करदा, फलाणी जगह चालांगे, ढिकड़ी जगह चालांगे, अर इब घर में नी भटोड़ा में। बस ये दो रास्ते बता रखे हैं, और तीसरा काम कोनी। मैं तो इसी आगे उरे फंसी हूँ खामखां की। क्यों है, चोंचले क्यां तै खत्म हो गए? कौन सा आड़ै तेरे ब्याह ने साल दो साल हो गए, 2 महीने तो होए सैं। अर नू भी मन्ने तो नू सुनी थी, तेरी जो पसंद का ब्याह सै यो। हाँ चाची, करी तो लव मैरिज थी हमने, 2 महीने नी, 2 साल बरगे लगण लाग रे मन्ने तो। पूरी कैद खाना में फंस रही हूँ, इस तरह फील होवे। तो क्यों फंस रही सै? सारा किमे तन्ने बेरा सै, वे बडणे हैं ना मजनू होरी, दाब रे सैं। अर सारा किमे पीसा दे ली, तन्ने भी तो देख्या होगा, कोई भी काम हो तो प्रदीप ने तो नू हाथ करना पड़ै है, दिए भाई, दिए भाभी। आज तक कोई भी काम अपना पीसा तै करया है उसने? चाची, मांगे तो भाई तै है वो रुपये, मन्ने इतना तो कोनी बेरा, लेण देण सारा वो ही राखे है कि यो। तो राखेगा ने, बेरा है उसने। उसकी बहू नू घणी सूधी दिखे है, पर सै कोन्या। वा तो सूधी छिपकली की ढाल सै, जो सौ जी गिटे। ना चाची, इसी तो कोई बात कोनी, मेरे गेले तो अच्छी बोले वा। देख चंपा, मन्ने सारी बातां का बेरा है भाई, मेरा काम था समझाण का अर तेरे ते पहला ही आगाह करण का, ये अपना पैर मजबूत कर लिए, नहीं तो देख लिए किमे हाथ आण जाणी नहीं सै, नू रह जाएगा ठेंगा का ठेंगा। मैं इतनी बेवकूफ कोनी चाची, ठीक सै नी, और होगे बेवकूफ जो उनकी बात मान देओगे, आडा हाथा ले लूंगी मैं, जे कोई बात इसी लगी तुमने। तन्ने एक दिन कही ना भी, इब तू घेर में आ जा है, हाँ। और एक दिन नाट जिए, अपना असली रंग दिखा देगी। मैं घेर में क्यों आऊंगी? मैं तो वैसे आई थी, काम करने थोड़ी आई थी। अरे के कह है, पीसे पासे के नाटदे होंगे, तन्ने बेरा कितने किल्ले हैं, सारे के सारे मजनू ने आपके दाब राखे हैं। हैं? हाँ। के कहण लाग री चाची? सही कहूँ हूँ, जिब तो थारे तै किसी चीज का भेद कोनी लागण देना। इसा काम क्यों करेगा वो? जमीन जमान तो दोनों भाइयां के नाम होया करे। ए, रहण दे, तेरे सासू ससुर तो ये छोटे था जिब्बे मर लिए थे, जिब तै सारा किमे बुला बुला के इसकी या लुगाई आई है ना, जिब तै सारा किमे करा के गुंजन ने तो नू ला रही सै के। या बात है नी, मैं देखूंगी उनने, बेरा पाटण दे मन्ने सारी बातां का इब। ले संतोष, तिल्ली तन्ने लाग तो ली, बस इब तो आग सिलगण की देर सै। अपना छात पर चढ़ के देख्या करिए, इनका जूत बाजेगा जब। ये काम लगे। ओ महारानी। हाँ। ठीक है, तो उरे पागी मन्ने। जेठ जी ने कहा के फोन ल्या देगा? कोन्या कही। क्यों कोनी कही? मन्ने फोन चाहिए। चंपा, बाहर लोग भी सुणन लाग रहे हैं, थोड़ी मंदी बोल। मैं क्यों मंदी बोलूं? मैंने के चोरी कर राखी है? के खोट कर राख्या किसे का? चंपा, बात खोट की कोन्या, इब है कोनी ब्योंत, और ब्योंत तो जिस तरह ही होगा ना, तो मेरे लाडो का फोन मैं लेके आऊंगी, और जिस फोन पर आंगली टेकेगी ना, वो ही फोन आओगा। घणी बकवास ना करे, किसे चीज की जरूरत आ जो, और तू तड़कै लेके आओगी, क्या करूंगी फिर मैं? आराम तै बोलो भाई, थोड़ी शर्म करो, लोग सुनेंगे। फिर लोगां ने सुणाण ना द्यो, पहले काम कर दिया करो। फोन ल्याणा होगा। हाँ। ल्या देंगे, आराम कर लो, जाओ। रुक्के ना मारो, लोगां ना सुनाओ, जाओ बिक जो, ल्या देंगे। देंगे, ल्या देंगे, न्यू जज्जा दे राखे, ल्याण देण ना किमे पल्ले कोनी। ये तो लेके आना पड़ेगा, जिद पेंडा छूटेगा। देख लो श्याणा, इसका तो रोज का वो ही रट्टा हो गया, फोन चाहिए, फोन चाहिए। या तो गाम हंसाई करा देगी, अर जे किसे ने बेरा पाट गया तो फिर लोग के कहेंगे? ऊँ तो नू कहें कि अपने भाई का इतना कर रहा है और एक फोन नहीं दुआया जाता। स्याणी, किसे पे मांगूंगा, जिद को पीसे देगा, जिद जाके इसका फोन आओगा। इतना के हाथ धरे नहीं पड़ते, पीसे दे दिया कोई। फिर या बात या कोनी सोचती के, नू बालकां आला जिद पकड़्या करे। मैं भी किसे की छोरी हूँगी, ब्याही तो मैं भी आ रही हूँ, पर जिस तरह या खेल खिला रही है, नू तो कोनी समझ में आई मेरे। कोई नहीं, बालक सै या। तो चल, मैं उठा के खेत कां चल के आवांगे, रोटी काट ले आवांगे। मैं जा आऊँ, आ जियो आप आराम से। चलो। लिपाई और कर जेर नहीं। सुनो के, पेट में दर्द हो गया। हैं? चलो डॉक्टर के चलांगे। चल तो फिर आज, वो बस का भी टाइम हो रहा है 11 बजे जाने का। मैं बस में क्यों जाऊं? ब्याह तै पहले तो कहा करता, मैं गाड़ी में घुमाऊंगा, मोटरसाइकिल पे ले जाऊंगा। अर कॉलेज में जाया करता, जब किसी को मांग मांग के ले जाया करता है के मोटरसाइकिल? यार तू क्यों खामखा जिद्दी पाड़न लाग रही है? बस दूर छोड़ेगी हॉस्पिटल के स्यामी? एक बात बता, तेरा भाई सब दिन मोटरसाइकिल लेके खेत में चक्कर काटे जाए, तन्ने मांगदे हाण जोर पड़े के उसते? यार इस मोटरसाइकिल का बीमा वामा खत्म हो रहा है और उसका चालान पाड़ देंगे, पुराना मोटरसाइकिल है, के करेगी? बस जाण लाग रही। मन्ने कोनी जाणा बस में, कह दिया नी मोटरसाइकिल चाहिए तो चाहिए। लाख रुपये ले तेरे भाई को, वो नया मोटरसाइकिल कढवा ले। ले भाई, यो एक तीर और छोड़ दिया। क्यों? तो और के गलत कह दिया मन्ने? हर चीज होनी चाहिए घर में। तो कोई बात कोनी, ले आवांगे, चल तो फिर बे। तू डॉक्टर के जावे कोनी के तू? मन्ने कोनी बेरा, उरे बुला दे डॉक्टर, नी मोटरसाइकिल ल्या, उस पर जाऊंगी। यार पेट दर्द है और मोटरसाइकिल तै के लेना देना, तन्ने तो डॉक्टर की जरूरत होगी। इसमें मेरी बेइज्जती हो है, मैं बसां में हांडूं। जब तो बड़ी बड़ी बात मारे करदा, इतने रुपये हैं, गोज में अठन्नी भी कोनी, सारा लेन देन तेरा भाई करे, चौधरण तेरी भाभी बनी रहवे, तो हम तो नौकर इस घर के। यार ठीक ठाक काम चल रहा है, चल्या रहने दे तू, चाल मेरी गेल्यां। मन्ने कोनी जाणा, एक बर कुहा ले चाहे लाख बर कुहा ले, जाऊंगी तो गाड़ी या मोटरसाइकिल पे। के रोला कर रख्या है? के हो गया? किम्मे रोला कोनी भाभी, पेट में दर्द हो रहा है, हॉस्पिटल में ले जाने की कहूँ हूँ, फिर नाटा है। चंपा, चलो जी, उनकी राजेसर की गाड़ी ले आओ, देखो के हो। अरे चंपा। लोगां की गाड़ी में कोनी जाणा मन्ने, खुद की चीज होणी चाहिए। कद लग मांगदे फिरोगे दुनिया तै? बेटा, अपना साधन खातर तो पीसे चाहिए, अर इतनी पूंजी कित तै ल्यावांगे आपां? कल 30,000 रुपये फोन के दिए थे। अब चुप हो जाओ। आए, हम थारी खातर तो कमा हां, हम के छाती पे लेके जाएंगे इतने धन ने? और काल ने यो नौकरी लाग गया, तो फिर इससे के तो फायदा होगा। अच्छा, यो नौकरी लागे पाछे तेरे नौकर बने रहवांगे। तू न्यू चाहवे इसकी तनख्वाह मैं तन्ने दे जाऊं। चंपा, के बोले तू? ठीक कहण ला रही हूँ, के गलत कह दिया मन्ने? आप तो होए खत्म, बांझ गड़ेगी। दूसरा ने भी इसी के कहण लग रही है? भाई, एक बात बताऊं तन्ने, असल में तो यो जो झमेला चल रहा है ना, यो थारे ऊपर चल रहा है। हाँ, ठीक ठाक चल रहा है, यो गलत नहीं चल रहा। के बात रे, के बोला तू? तू सब क्यां का कुंडली मारी बैठा है यार, एक एक रुपये खातर तरसण लाग रहे हैं। के है थारा, न्यू बता दो, सै कोई भूंड थारा नाम का? और किस खातर कमाओ तम, न्यू तो बता दो। तम कहो के हो, तम नू बेरा है के? मैं न्यू एक तो खोप धर के बात ना करे यार, नीचे भी कर सका यो के? क्या हाल है दिया, बता, के करेगा तू? मैं न्यू कहूँ मेरे गेल बकवास ना कर, हाथ उठ जाएगा मेरा। अरे के करेगा तू? धक्का मेरे मारेगा तू? मार, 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 मार। मैं न्यू कहूँ एक झोटा आ गया। रे, रे। सही कह, सही करया तन्ने, गलत कोनी करया। जमा सिर पर चढ़ रहे थे दोनों के दोनों। डट जा इबे, मेरी बात और सुन ले। मैं लोगां ने तमाशा दिखाणा नहीं चाहता हूँ। या अपने घर की बात सै, या घर के भीतर रहो है, इसमें थारी भलाई है, मेरी भलाई है। 6 किल्ले हैं अपने, 3 किल्ले मेरे और 3 तेरे, ठीक सै? इस ढूंढ का आज का पाछा बंटवारा। मेरी सुन ले, जो तन्ने काम करे मैं न्यू कहूँ नीचे धर ले हाथ ने। जोड़ दूं तेरा हाथ? हाँ। छोटा हाथ जोड़ूं मैं। हाँ, तो कोई बात नहीं। अच्छी सियाणी, हमारे कोनी तेरी जमीन चाहिए तो सारी रख, सारा घर रख, हमें खेत के कोठे में बड़ जाएंगे। मैं कुत्ता कोन्या, ठीक सै, दूसरे के पांडूंगा। जो आपका भाई पै ठा सकै, वो कुछ भी कर सकै। आ जा स्याणी, आ जा। जा बिकन की खाट, क्यों खड़ी हो रे? कोई नहीं। हम बिक जांगे, तामे रह लो आड़े, देख लो, तामे रह लो, जमीन भी थारी, घर भी थारा। फिर रे ओ दानवीर करण, डट जा तू। देख लिया किस तरियां बोले था, यो है भाई का भाई हक खाण आला। ठीक सै, यो तो चाहवे न्यू था, जणू सारा सौदा मेरे हाथ में रह जावे। इब तन्ने भी डॉक्टर कै चालणा के नहीं चालणा? कोनी जांदी उरे, बुला दे गाम आळां ने। इनका तो कर दिया इलाज बढ़िया मन्ने। इब किसे रुपये कोनी मांगने पड़ेंगे, यो आया मैं। सही है फिर, तेरै भी समझ में आगी। नी सब दिन मंगते की तरियां न्यू हाथ फैलाए रखेगा, भाई आज इतने रुपये दे दे, भाभी आज इतने रुपये दे दे। इब बणेगी इज्जत मेरी भी लुगाइयां में। प्रदीप, क्या हाल सै? ठीक सै भाई मेरा तो। कुकर बिरान हो रहा तू आज? भाई मैं तो को बिरान हो रहा ना, तू अपनी बता। ठीक है, मेरा तो मौज हो रही है, भाई ने मोटरसाइकिल दे रखी है। तेरे की ढाल बसां में तो धक्के खांदा कोनी, सारे हाण पैदल पैदल हांडदा। कोई बात ना भाई, तन्ने तेरा साधन ले रख्या ना, तो इस साधन ने तू ही बरती वो है। मजनू सारे हाण मोटरसाइकिल ठाए हांडे जा, तू भी मांग लिया कर। खेत में वो मोटरसाइकिल पर जावे, वो मुत्तण भी मोटरसाइकिल पर जावे, तू तन्ने बिरान करण खातर हांडे जावे तू पैदल। मेरे शरीर में जान सै अर लंबी लंबी डींग सै। फिर? तो भाई थोड़ा बहुत शरीर खातर पैदल भी चलना जरूरी है। अरे रहण दे, बेरा सै, मैं जाणू सूं, ज्यूकर थारे गेल्यां बण रही है। जाणा है नी? हाँ। तो बस तो फिर उस बात ने तू जाणा है तो आड़े तक राख। ठीक सै। फिर तू मेरा का प्रचार ना करे। वो मौज कर रहा है और तन्ने बिरान करे रखे है। न्यू कहा करे, कोई किसी ने बिरान कोनी करता, उसके कर्म माड़े हो ना, वो आपे बिरान होंदा हांड्या करे। तो म्हारे भाई कर्म माड़े थे आज तक, लेकिन इब अपने कर्म बदलेंगे। न्यू क्यूकर बदलेंगे भाई, इसा के करेगा? बस बदल जाएंगे। सारयां के एक से दिन थोड़ी रहा करे हैं, दिन तो बदल्या करे हैं। बाकी तन्ने बहुत अच्छी बात कही है, आज के टाइम में साधन सुधन लेने चाहिए। बिल्कुल। हैं? साधन होना चाहिए घर में। देख, मेरा भाई ने दे के रखा मेरे तै। बढ़िया कितना? भाई, भाई हो तो तेरे आले जिसा हो, म्हारला वर्गा निर्भाग तो होना नहीं चाहिए, ठीक है ना? ठीक सै भाई। आजा, आजा। सुणै के? अरे चाचा खातर एक कप चा का बना दे। बैठो चाचा। बना दूँ। अरे मजनू कित सै भाई? चाचा, मसां सी रहंद कटी है। मर गए, खेत में गए, मैं थोड़े कोठड़े में रहूंगे। न्यू क्यूकर बोल्या? बोल्या के, रोज का छापा हो रहा था, ये बढ़िया रहंद काट दी। खेत में रहंद काट दी, के बात है? काका, यो मकान अर जमीन में तै आधी जमीन, मतलब 3 किल्ले, या हैगी मेरे बाटे, अर उसका हैगी खेत आली जमीन बाटे, जड़ै उस कोठड़े में वो रह भी करेगा अर उसे ने बो खावेगा। इब तन्ने मैं न्यू बुला के ल्याया हूँ कि तू काल मेरी गेल्यां तहसील में चाल अर मेरे पक्ष में गवाही दे, ताकि या जमीन अर यो घर मेरे नाम हो जा। न्यू क्यूकर रै, जमीन बांटण की के जरूरत पड़गी थामनै या? के बात चाचा, यो के उसका छोरा कोनी? 6 किल्ला में तो 3 किल्ले इसे का नाम होगे, मकान भी होगा। तो एक बात बताओ, ये दो भाई होंगे ना, तो इसे तो न्यारे न्यारे बटेंगे। ये म्हारी सीर में कोनी पैरे पड़े चाचा, मान इस बात ने तू। एक एक रुपये के मोहताज बना रखे हैं। वहाँ मेरी भाभी न्यारी गंठी राखे सै, वो न्यारा ही सेठ बण्या हांडे है। वो तो उस पर गाम में चाहे मंदिर बणदा हो, चाहे धर्मशाला बणदी हो, चाहे गाल बणदी हो, जो उड़ै न्यू कह देंगे ना, थारा घर का बांडा 700 रुपया आए हैं, गद्दन काढ़ के देगा। और जब मेरी लुगाई मरदी हो, 1 रुपये की गोली कोनी लेके दे, न्यू कह है ही कोनी, कड़ै जा हैं रुपये, हिसाब कोनी दिया आज तक है। वाह भाई, बहुत बढ़िया काम करया तन्ने यो। अरे किसकी जमीन है, मैं बताऊं के तन्ने? वो तो आपका बाप का एक था। चाचा, धोरै तो हम बैठे हैं तेरे, अर गीत मजनू के गावै है, ढूंढ में बड़दी सै तो मजनू मजनू हो रही थी, के बात, दुश्मन हूँ मैं तेरा? अरे बेटा, तन्ने सच्चाई का कोनी बेरा। क्यां की सच्चाई का बेरा पाट गया मन्ने तो आज। न्यू कहा करे लोग झुकदा पाड़ लेके होया करे हैं, अर तू न्यू नै झुकण लाग रहा है। मजनू नै इसी तेरी ती के झूठी शक्कर खुआ रखी है, तू इतना मजनू मजनू राखै है। मेरे कानी भी देख ले, मैं भी तो इसे परिवार का खून होगा। बोल लिया इबे, हो ली बात पूरी। हो ली। ये मेरी सुण, भाई तेरी माँ अर मजनू की माँ सागी बेबे थी, अर तेरे माँ बाप तो है नहीं, तू 4 साल का था जिद मर गए थे एक्सीडेंट में। अर तू कौन से खुड्डां की बात करे है? तेरा बाबू तो जमीन बेच गया था, या जमीन तो मजनू की है सारी। मतलब चाचा? मतलब यू है, तू छोटा हा पड़्या था, अर मजनू की माँ नहीं मर जाणी कहेगी थी, बेटा तेरे तै फालतू इस भाई का ध्यान रखिए। अर के कोनी करे इसती तेरी खातर, सब कुछ तो करे दिन रात काला बळद ज्यूं, तन्ने पढ़ाया लिखाया, सब कुछ तो तेरा करण लग रहा है। अरे इसा भाई के पाणा है, इतनी तो तेरी खातर आपकी औलाद भी कोनी करी। तो ए बेटा समझा था इस चीज तो। अर तू ये काम करण लग रहा इसके लिए। वाह बेटा, बहुत बढ़िया काम करया तन्ने इसके लिए। मेरी आँख्यां के स्यामी जो पट्टी बंध रही थी ना, वो आज तमने खोल दी। आज बेरा पाट्या मन्ने कि मैं कितना गिरोड़ा इंसान हूँ। पराया होके भी इस घर में मन्ने अपनापन मिल्या है काका, लेकिन मन्ने तो फर्ज कोई ना निभाया। मेरी बात सुन बेटा, तो सारी उम्र भी इसके पैर धो धो पीवे नी, तो भी तेरे कर्जा कोनी उतरे उसका। अर बेटा देख, तेरा अगला सब कुछ छोड़ के अर खेत में पड़्या है, इसा भाई नहीं पाणा। अर तन्ने जमीन की जरूरत है नी, तो मैं दे दूंगा गवाही, अर तन्ने जमीन भी दे देगा वो, ठीक है नी? देख कितना गलत था मैं, कितना गलत। मेरे भाई ने दिन रात करके मैं पढ़ाया लिखाया, पर अड़ै ती उदास ना होवे, आपां ने के बेरा था इन बातां का। आपां तो न्यू सोचां थे भी सारा कसूर इन्हें का है। सही कहा करे सैनी, जद इंसान अपनी मान मर्यादा ते गिर जा ने, और रिश्ते नाते, समाज, घर गृहस्थी सब क्यां ने भूल जा है। वो अपने आप में चौड़ा होए हांडे जा कि सब किमे मेरा है, सब किमे मेरा है, मेरे ते बड्डा, मेरे ते ज्ञानधारी इस सृष्टि पे कोई कोन्या। अर देख तू, मेरे भाई भाभी ने इतना प्यार करया मेरे ते, अर उस प्यार का बलिदान आज उनने सब किमे त्याग कर दिया। अर तू राख भाई, हमने किसे चीज की जरूरत कोन्या, तू खुश रहिए, हम तो अपना टेम न्यूए काट लेंगे। सही कहो आप, मेरी मानो नी तो चालो उनके धोरै चालांगे, वार ना करो, गलती मानांगे अर इसे घर में वापस ले आवांगे अर सारा काम मैं करवाया करूंगी बेबे ने। चलो। अपनी किस्मत में ये दुख न्यूए चालते रहेंगे के? अगर ये दुख सै नी, तो आपां ने मंजूर है। सैनी, तो प्रदीप चंपा को कराऊंगा। भाई। अरे प्रदीप, के करे है? भाई, गलती हो गई। अरे खड़े हो तू, खड़े हो, खड़े हो। ना भाई, पाँ को ना छोड़ूं मेरे भाई के। अरे तू प्रदीप खड़े हो, भाई है तू मेरा। गलती होगी। प्रदीप खड़े हो। खड़े हो, खड़े हो। कोई बात कोनी, तेरे पे के गलती हुई, कोई बात कोनी। तो भाई था, गुस्से में कर दिया तने। ना भाई, तेरा गुनहगार हूँ, से मेरी घेटी तार दे भाई, लेकिन मने क्षमा कर दे भाई, माफी दे दे मने। हाँ बेबे। प्रदीप, मैं कुछ क्यों कहूँ, थारी भाभी ते माफी मांगो तम। हाँ बेबे, सारा कसूर ना प्रदीप। म्हारा ही था, बेरा नी मैं के के जांदी तने, कितनी बुरी बोली मैं, तने एक बार भी पलट के जवाब कोन दिया। सारी गलती मेरी है। और भाभी, न्यू कहा करें, अच्छे अच्छे घरां ने और अच्छे अच्छे रिश्त्यां ने या जो सीख पराई हो ने, छलनी छलनी कर दिया करे भाभी। और वाए म्हारी गेल्यां बणी, गली में लिकड़ा यार दोस्त तरह तरह की बात बना के ने और सिखा के ने म्हारे घर का सत्यानाश करवा दिया। और मेरे हाँ बेबे। राम बरगा भाई, सीता बरगी भाभी, उनके ऊपर लांछन लगवा दिया। प्रदीप, आंगलियां तो कदे दूर नहीं होया करे। अर यो तेरा भाई राम सै, अर राम लक्ष्मण की जोड़ी कदे टूटी है? अर रही बात, लोगां का तो काम है कहण का। अरे, मन्ने पूरा भरोसा था मेरे भगवान पे कि मेरा परिवार अटूट रिश्ते में जरूर बंधेगा। और नोक झोंक तो हर रिश्ते में होया करे, हम कदे बुरा माने ही कोनी। ना भाभी, मैं तो इतना गिरोड़ा इंसान हूँ जिसका कोई ठिकाना नहीं। अरे मैं पराया खून होते हुए भी मेरे भाई ने अपने अरमानां गला घोट के मेरे तक पढ़ा लिखा के ना अपने पायां पे खड़्या कर दिया और मन्ने अपनी मर्जी ते ब्याह करवाया, लेकिन थारी जबान ते एक बार भी ना शब्द कोन्या लिकड़्या। थमने हंस के छाती के लगाई आ, और लेकिन हमने के सिला दिया थारे तक? भाई, न्यू कहा करे, गिरता गिरता माणस जमा गिर जा, किते न किते उती ठिकाणा होणा चाहिए, लेकिन तेरा इस भाई ने तो किते भी ठिकाणा कोनी पाया। ना प्रदीप, तू मेरे दिल में है, तू सोचे भी ना या बात ना, कोई गलती नहीं। बालक है तू, गुस्सा हो गया, कोई बात कोनी। अर तू तो म्हारे बालकां बरगा सै, तम न्यू कहो ना कि हमने बालक क्यों ना पैदा करे। और मैं क्यों बांझ के ताने सुणूं? बेबे, तन्ने कहण की कुछ भी जरूरत कोनी। हमने सारी बातां का बेरा पट गया। ना बतावे, सारी गलती म्हारी है। कोई गलती नहीं चंपा, कोई गलती कोनी। इब ये अपने घर ने संभाल लेगी ना, तो ये लोग कोनी हंसे। मैं के संभाल लूंगी, वो घर थारा ही है और घर ने चालो। हाँ भाभी, वो घर थारी बाट देखण लाग रहा है। चालो। हाँ। जिस तरीके तै पहला रहा करदे ने, न्यूए रहवांगे। थाम म्हारे भगवान और हम थारे भगत। ना, ना प्रदीप, हम उस घर में ना जा सकते हैं। बेबे। तुम बढ़िया ढाला रहना चाहिए, तुमने किसी चीज की कमी नहीं होनी चाहिए। ना भाभी, देख, फिर तो तन्ने हम अपने कोन्या माने, अर ना तन्ने हम माफ करे, अगर तू उस घर में नहीं जावे है तो। हाँ। हाँ स्याणी, मैं दूर करूँ इसको इसतै। तन्ने बेरा है, अब मेरे तै घणा तो, तन्ने कितना बालक की तरियां पाल्या है, छोटा था जिब भी। कर दे, माफ कर दे इन्ने, कोई नहीं। घरां चल। चल फिर। चल, चल प्रदीप। आ जा स्याणी।